तो दोस्तों, हमन पहुंच गए हन बिहाव घर में। ये दूल्हा डौका, दूल्हा डौका ये खड़े हे अउ ये फोटो खिंचवाथे। का हे, थोड़ा एटीट्यूड आ जा शादी होय से आदमी के अंदर, गोठियात नहीं है। गो एटीट्यूड सर। बिहाव के पहले अइसना आत रहे हम, बिहाव के बाद अइसना आत रहे कि तेखर सेती मैं फोटो खिंचवात हूँ। एहे, रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना। काका फोटो खींचत हे दे। अब बिहाव के 10 दिन बाद देखा सुखा जाही। क्या बोला तूने? संगवारी हो, अकचकाहा मत, अभी अइसने दुए चार झन देखे हव, अउ रंग बिरंग के आदमी दिख जिया। तो साला ये दुख काहे खत्म नहीं होता बे? यार मान ला, ये दे। फोटो नहीं का वीडियो है। हाँ भैया। पोज मार दे, बोल कहीं। शर्मा गई का? हाँ, तो मैं संगवारी हो, एक एक करके सब झन के मुंह देखात हूँ। भानु। क्यों, हिला डाला ना? भानु भैया, ये है बड़े भैया, जब जस्ट फाउंडेशन लगा डाल के रे। आओ, आओ देखा। मनुष्य लग रहे हो, मत करो, रहने दो, रहने दो, बहुत बुरे लग रहे हो। चेहरा के मुस्कान से समझ गए हो मैं कौन हरव तेला। काका, मैं वही बकरा हूँ जेकर बलि चढ़ने वाला है। सही बात है। हाँ, दिल में एक ठा गाना चलत हे कर, हमरो होही बिहाव ग मंगलू ओढ़े। चल ठीक है। 50 रुपया कट ओवर एक्टिंग के वजह। ठीक। अउ कुछ बोलना चाहू? ए खूनी दरिंदा। इमन मोर सब भतीजा है। मैं नहीं मानता। वही बस बड़े कक्का हो। वो शकल में मत जा संगवारी हो, ये हा अभी दूसरी क्लास में पढ़थे लड़का। नहीं, झूठ बोल रहा है। कतना पढ़थे बता न बे। दूसरी में फाइनल कट रहे। जेन समझ ला। अउ कुछ हो, अगर दिल में कुछ बात हुई तो बोल दा। मोर दिल बड़ा दर्द देवत हे, मोर फोटो ढंग से खींचबे नहीं करे यार, मोर मुंह बेकार हे कि देथे। हाँ। अच्छा। हाँ, वो तो मोर शरम आ जात। मान जाना यार। मुंह खराब हे, कब तक ते वो बात ला स्वीकार नहीं करबे? एक दिन तो माने लगही। ये बड़ी अच्छी बात कही आप। तो चला संगवारी हो, अब मैं ऐसे करहा त देखबे ही बदल जी सीधा कैमरा। ये क्या है? नाच नाच के, का कहिथे, गला खराब हो गया। ये सब झन के पूरा गला खराब हो गया। हाँ। दू शब्द बोल, चल, दू शब्द। दू शब्द। आमा सामी। इकर मन के ठीक, मोरे खराब है। मैं जानत हूँ, लेकिन जम्मो संगवारी मन ला I love you. तौबा, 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 थारा मूड खराब कर दिया। हाँ भाई, एकर शकल दिख गेले, देखे। अब काली मिलहा ना त मने गोठिया सकत हूँ। दू चार आदमी अउ बैठे संगवारी हो, दू चार आदमी। राम राम संगवारी हो। हाँ, एक राम राम ला स्वीकार कर ला, ये दू आदमी। राम राम। ये दे मयंक ध्रुव। मयंक ध्रुव जी यहाँ पे। या केवल के राजपूत। ले, अपन नाम बता। गजब बेइज्जती है। नाम बता दे, चलो। राजा दिवाकर। राजा दिवाकर। राजा दिवाकर। एला आशीर्वाद दव, गाली दव, जे तुहर मने तेन दव। ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ। अलविदा संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। जल्द ही मिलबो नया वीडियो में, तब तक के लिए मया बनाए रहू।